थी, ज्यातै मैंने तेरे धोरै फोन कर लिया। तन्नै बेरा है ना, इतना टाइम ना लगता, और वो भी सारे घर के आड़े ही हैं, भाभी भी आड़े ही रहवै है। इब कॉलेज में भी रोज ना आ सकती। हाँ, हाँ, या बात तो ठीक है तेरी, पर तन्नै बेरा है ना मेरे भाई के स्वभाव का, किसा है। चल ठीक है, इब तू फोन धर दे, जब टाइम लगेगा मैं जब खुद फोन कर लूँगी आके तै, तू फोन या मैसेज मत करिए। हाँ, हाँ, मैं कर लूँगी टाइम लगते ही। ठीक है, बाय। भाभी, तू आड़ै के करै है? मैं तो आड़ै हाथ धोऊं थी, पर तू भीतर के करै थी? भाभी, कुछ ना, बाथरूम गई थी मैं तो। पूजा, मेरे तै झूठ सच करण की जरूरत कोन्या। जो भी तन्नै भीतर बात करी है ना, वे सारी मन्नै सुण ली। अर देख, मैं तेरी भाभी हूँ, दुश्मन कोन्या कोई, कि तू मेरे तै सच्चाई बताओगी अर मैं ढोल पीटूंगी, सब कितै गाऊंगी इस बात नै। मन्नै भी इस घर की इज्जत की परवाह है अर तेरी भी परवाह है। इब तू मेरे तै जो बात है ना, वा साफ साफ बता दे के है। बस तो भाभी, जब तन्नै सुण ए ली तो तेरे तै बात छुपाण का कोई फायदा भी कोनी। पर भाभी, तू भाई आगै ना बताइए, भाई मन्नै जान तै मार देगा। अर वो भी तन्नै बेरा है ना भाई का, वो किसा है। पूजा, एक बात का जवाब दे दे सिर्फ, तेरे भीतर में इस बात का डर है कि तेरा भाई तन्नै जान तै मार देगा? तन्नै बखूबी बेरा है कि तेरा भाई में कितना गुस्सा है। वो समाज में रहणिया इंसान है, वो समाज, बाहर के चार लोग, बाहर के अड़ोसी पड़ोसी, इनकी कितनी परवाह करै है, कितनी सोचै है इनके बारे में, फिर भी तन्नै इसा कदम ठा लिया। तो भाभी, इसमें गलत के है? किसे तै प्यार करना गलत है के? मान गई तेरी बात, किसे तै प्यार करना गलत कोन्या, पर गलती तेरी बेरा है के है? वो आदमी जिसनै समाज के तौर तरीके पसंद है, जो इज्जत की इतनी ज्यादा परवाह करै है, जो लव मैरिज, इन सब चीजां का बिल्कुल खिलाफ है, उस आदमी की भाण है तू, और फिर तन्नै या गलती करी है। तो तू खुद सोच ले, के अंजाम होगा इस चीज का। भाभी, तू कम तै कम इस तरियां डरावै तो मत ना मन्नै, मन्नै तो ऊं ए भतेरा डर लागै है भाई तै। पूजा, तो तन्नै सोचना चाहिए था। मैं तो भी यही सलाह दूंगी, जे इस छोरे तै तेरी ज्यादा अटैचमेंट नहीं है तो तू इसतै दूर हो जा बिल्कुल। भाभी, किसी बात करै है तू? मैं बहुत प्यार करूँ उसतै, मैं उसतै दूर ना हो सकती भाभी। पूजा, देख, हर चीज के रास्ते होया करै। अच्छा, एक बात बता, अपने माँ बाप अपणा तो जन्म दे हैं, पाले पोसे ओट जोड़ करै हैं, वे मर जाए तो उनके बिना भी तो रहे है ना बालक, चाहे वो किसे तरह रहंदा हो। या चीज पॉसिबल है कोन्या धरती पर, किसे के बिना हम जी नहीं सकते। सबके बिना सब किमे पॉसिबल है। तू एक काम कर, कॉलेज में जाना बंद कर दे, घर नै रह। और जब ना भाभी। असल में तो तू खुद तैयार ना है इस चीज खातर। तू घर में किमे बड्डी बात करवाओगी पूजा, और सबतै बड़ी गलती तो या होगी कि मन्नै इस बात का बेरा लाग गया। जब मन्नै ना बेरा होंदा ना, तो मेरी ओड़ तै किमे हो चाहे फिर, कम तै कम मेरे ऊपर तो कोई बात ना आती। काल नै तेरे भाई नै जब नू बेरा लाग गया कि मन्नै तेरी सारी बातां का बेरा था पहले तै, मेरा भी घर उजड़ेगा गेल्यां, वो मेरा भी झोला बाहर फेंकेगा ठाके। भाभी, तू नू तो मत कर, कम तै कम तू सोच के मेरा रास्ता दिखा मन्नै, तू तो मेरे तै फालतू डरण लाग रही है। दिखा तो दिया, कॉलेज में जाना बंद कर, फोन स्विच ऑफ करके धर, घर नै रह, मेरे धोरै बैठ, माँ धोरै बैठ, तेरे भाई धोरै बैठ, दाएं बाएं अपना टाइम पास कर ले बस। 5-7 दिन नू रहेगी, सब चीज भूल जाएगी। किसी बात करै भाभी तू, नू आदमी भूला जाया करै के? जिसतै हम प्यार करां उसनै नुए भूल जाएंगे के बात? नू सोच ले, एक राम घर जा लिया। न्यू क्यूकर सोच लूं भाभी, किसी बात करै तू? पूजा, तन्नै तो नू छो आण लाग रहा है, ज्यूकर तन्नै फेरे ले लिया उसकी गेल्यां। तो फेरे ना लिए तो प्यार तो करूँ, और भाभी कसर भी कोई ना रह रही। मेरा कुछ समझ में नहीं आ रहा। पूजा, मैं आखिरी बार तन्नै यही सलाह दूंगी कि जितना जल्दी हो सकै ना, उस छोरे तै दूर हो जा तू। भाभी, मैं इब क्यूकर बताऊं तन्नै, मैं उसतै दूर ना हो सकती, क्यूकरे भी ना हो सकती। मैं गया था कल, घर बार देख के आया हूँ, अर ब्योंत अपणा तै भी ठाडा है उनका। ब्योंत करा गया इस तिसी, तन्नै शर्म आवै थोड़ी बहुत? नाश तो उरे हो गया, यो उस टिंगरी का पसंद का रिश्ता है, अर तन्नै थोड़ी बहुत शर्म आई कोनी आई, तू जाके ना देख आया। तो कौन सा कुआं पड़ूं भाई, के रास्ता और मेरे धोरै? तेरे पाकट रहे हैं, तू कोनी देख सकता बढ़िया घर बार? तो और के करूं भाई, एक बात की जिद्दी पकड़ राखी सै। अर नू कह भाई, आज ताईं मैं तेरे पै किमे ना मांग्या, बस एक चीज मांगू, यो पूरा कर दे मेरा। गुलदस्ता जो उसने तेरे मांग लिया अर तन्नै फट देसी ना भर दी, तन्नै शर्म आणी चाहिए। काल नै गाम राम में के मुंह दिखाओगा तू? एक काम कर, ना तो काट के दाब दे, गाम में भेद भी नहीं पाटेगा, अर कस्सी मैं दे दूंगा तन्नै। भाई, मानूं तेरी बात, गुस्सा तन्ने भी आवे, क्यों? मेरी भाण है जिसी तेरी भाण सै। हाँ, फिर ये खून माथ रंगे ना जांदे मेरे पे। तू मन्ने मिला, मैं देखूंगा कौन है अर के सौदा है, ठीक? चाल भाई, तू मिल ले, जे तेरी मान जा तो। मैं तो समझा समझा छक लिया। नीची नाड़ करा दी तुमने समाज में मेरी। तो भाई के करूं, मजबूर हो रहा हूं मैं। आते ही जोड़ लिए मन्ने, लाडो मान जा, किम्मे बात कोन्या, पर ना। चल मैं देखूंगा। चाल भाई। हाँ, अर या बात सुन ले, बीच में ना बोलिए जो मैं किमे बोलूं फिर। मैं सांस भी बंद कर दूं। हाँ, आगै नै हो ले। भगवान, ये दूसरां की भाण बेटी नै ना बख्शै इन कामां में, खुद आली नै के बख्शेंगे? पूजा मन्ने समझाणी पड़ेगी ढंग तै। आए, राम राम बेबे। राम राम बेबे, आजा सुदेश। हाँ, के आ जाऊं? बैठ जा। ए प्रिया, तेरी काकी खातर पाणी ल्या बेटा। बेबे, मन्ने पाणी पी राख्या, मेरा पा रह्या जी दुखी। के बात तो, बात तो बता। ए, वो छोरी का कान पाड़ राख्या। छोरी का कान पाड़ राख्या? हाँ, थारा छोरा ने। वो जो एक प्रधानमंत्री पाक रह्या है। के बात होगी काकी? लो पाणी तो पी लो। पाणी क्यूकर पी ल्यूं? बैठ जाओ शांति तै आप एक बार। कहूँ तो सूं, देखिए। काकी बैठ जाओ, क्यों? बैठ जा बेबे। छोरी का खून ना डट रह्या। अर डॉक्टर के लेके क्यूकर जांगी मैं? हैं? कितने रुपये लागेंगे? तो किसने के कर दिया? बात 4 लाख सामने। पर काकी वे ऐसा काम क्यों करेंगे? ए, मेरी छोरी लव मैरिज करे थी और भाजै थी तो मेरी भाजै थी, इसने के मतलब था? मेरे छोरन के सपने आते बेबे, तेरी छोरी लव मैरिज करे थी, कोई तो बुला के ले गया होगा। माँ, इनका बेटा ही तो आया था अमीन, वो ही बुला के ले गया है। सुदेश, उलाहना देण की जरूरत ना है बेबे, अर मेरे छोरे का सुभाव नै सारा राम गाम जाणे सै, अक किसा सै। फिर के तो बिगड़्या तेरा छोरा का, के बिगड़्या मेरे आले का? छोरी का तो दर्द हो गया, 10 टाके आवेंगे। तो काकी, बुला के क्यों ले जा था अमीन, नू बताओ। वो भी बीच में टणा सा क्यों लेके गया उसने? बस तो फिर तू अपणे समझा, अर शुक्र राख वो जी तै कोन मार के आया तेरी छोरी नै। अपनी जबान काबू में कर लिए, पेट पाड़ के मार जाम रह्या किसा मन्ने। फिर वो काकी, तन्ने कह क्यूकर दी? तो एक बात बता बेबे, वो लव मैरिज के खिलाफ रहा, उसतै के सलाह ल्यो थे तम? तो बाण बेटी ने समझाया करे, न्यू नहीं, अक उसका ठा दे टिब्बा कतिए। सुदेश, मेरी बात सुन ले, मेरे छोरे की कितनी भी कमी कोनी, मेरा छोरा इन चीजां तै बहुत खिलाफ सै, अर म्हारी हिम्मत कोनी बे, म्हारे छोरे नै किमे कहण की। बेबे, न्यू कहा करे, दूसरे की थाली में घी घणा लागे, अर अपने बालक की मेर लिया करे। ठीक सै ना, म्हारी छोरी तो तमने इसी कर दी, अक उसके तो नाक कान में कदे बाला घल्ला ए कोनी। सुदेश, आज इसी बात करण लाग रही, अर वा किते चली जा रे, जिद मुंह काला कोनी हो थारा, इब तो कान कट गया। जाएगी। ठीक सै ना, तेरे रोके तो मेरे रुके तो ना रुके, तो इस सात ताले के भीतर रोक लिए। ठीक सै बेबे। आगी समझ में? मैं मेर कोनी लेती बेबे। मैं आज छिक के रो लूं, मेरा जी सा करे सै, छोरी का ना देख्या नहीं जाता। अर तो न्यू होया करे, थोड़ा समझा दे, थप्पड़ चट्टू मार दे, न्यू किसने कहा है तो उसका कान पाड़ ले भाई। उसने के गंडासे मार दिए, तेरी छोरी का कान पाड़ दिया, कान पाड़ दिया, रागड़ बना रख्या। हाँ, अक्सर तो एक कान ना पाड़ लिया यार। जबान संभाल के बोल, कुत्ते कात्ते कहण की तो जरूरत कोनी मेरे छोरे नै, ठीक सै? आई सै घर नै, सिर माथे, घणी बोलण की जरूरत कोनी सै ना। जो भगवान देखा है। हाँ, देख लेगा, जा। गल ही है ना। हाँ, तू जा, देख लेगा। और आगे म्हारे उलाहना लेके आण की कोई जरूरत नहीं सै। मेरी बेटी का कान तो ठीक ना है, तो थाना में रिपोर्ट दूंगी तेरा छोरा की, तेरी। हाँ, दे दे, तू तो फिर के करेगी मेरे छोरे की, फांसी तुड़वाओगी तू? जा दे दिए, देख लेंगे, तेरे बरगी बहुत आवें रिपोर्ट देणी है शाम ताईं। आई सै यार रिपोर्ट देण आली। बता, माँ तै कहणी पड़ेगी, न्यू तो ये डासरे ठा ले जाएंगे। बिंडल के बिंडल हूँ है, सारी मेहनत पाणी में जा। तो न्यू करूंगी, बाड़ लगवा दूंगी। आगी माँ? आगी। कह के तो भूंडी भूंडी आई सूं, उसकी माँ तो मेरा ही सर पै आई। माँ, थम भी खामखा गए उनके घर नै, अर ऊं तो वो सही ए कहवै है, अपणा ए करके समझावै है, कोई बालक नै समझावै है तो। आए बेटी, चल अपणा करके ना समझा दिया, फिर के कान ना पाड़ लिया वै? तो माँ, गलती तो लाग गई होगी, कौन सी उसने जाणबूझ के मारी है? जीजी, बैर कसाई तो इसी ए काढ़ी है उ छोरी तै, हैं? हो सके है भाई ठीक सै, म्हारी छोरी तै गलती हो रही है, अर गलती मेरे तै भी होगी, मैं उनके घर ना जा आई, चार सुणा भी आई ना, तो 10 सुण के भी आगी मैं। ऊं तो माँ उसकी कोई गलती कोन्या, उसने तो अपनी इज्जत ए बचाई है, अपनी ए गलत थी। भाई, गलती का फिर नतीजा मिल गया ना छोरी नै। अर मैं तो न्यू कहूँ सूं, इस तै अच्छा घेटी में गूठा दे दे ना, वो बढ़िया था। फिर भी थम उसकी मेर लेण लाग रहे हो। बस ताता खून था बेटा, मेरा छोह उठ गया, मैं न्यू करके न चली गई, बाकी गलती तो मेरी सै। तो थारी गलती है ना, तो अपनी बेटी ने भी समझाया करो, दूसरे के सर पर मत चढ़ाया करो। और वो तो वो भलाई के काम करण लाग रहा है, इतना बुरा आदमी भी ना है। बुरा तो कोनी, फिर म्हारी की गलती है तो इब हम करां के? कल नै वा भाज जाती फिर, हैं? काला मुंह करवा जांदी। बेटी, इब के भरोसा है, मन्नै तो इब भी कोनी। ना, ना तो भरोसा तो ध्यान रख लियो इब। इब मत बाहर लिकड़न दियो, मैं तो कहूंगी ना, फेर न्यू कहोगी भाभी रोकै है मन्नै, और थमनै मैं बुरी लागूंगी फिर। देख बेटी, मैं मर जाऊं तो काल नै तू ए माँ बरोबर है, बेशक धमका दिए, मैं नहीं कहूंगी। मेरे तै भी सुणा दोगे माँ। ना, कोनी कहूँ बेटा। देख लियो फिर। मैं क्यों कहूंगी? कहूंगी, छोड़ो ही ना, आज के बाद में मत जाइयो उनके घर। कुकर्म करेगी तो उसके चार थप्पड़ मार दिए और। ये भी इस तै बाद के करेगी माँ? बाकी भी रह रह के किमे। अर वो न्यू को तीन बातां छोड़, देखिए या किक्कर खड़ी है, या तड़कै कटवा दियो थारे बेटे धोरै, कटवा के नहीं इसकै बाहर बाहर बाड़ लगवा दियो, नहीं तो एक बिंडल ठाऊंगे और चल देंगे। बड़ी मुश्किल तै लेके आए हां सर पर ढो ढो के नै। ना करवाऊंगी बेटा इननै। नहीं तो एक नै ठाओगे अर चल देंगे, बता किसका नाम ले देंगे। ए, ये नरी ढेया की हांडै सै। बस माँ धीरे बोल ले, पड़ोस में है, तू तो निरी लड़ाईखोर हो रही है, सींग फंसाती हांडे जा सबके गेल्यां। न्यू ही ना देखती के बोलूं और के ना बोलूं हूँ। ए, चाल ना, जब मेरा दिमाग खराब आ जा, दिमाग खराब करे रखगी खामखा। चल घर नै। हाथ में। चल घर नै बैठ के काट दूंगी इसनै। अच्छा, एक काम था, वो मैं न्यू कहूँ थी, थोड़ा बहुत सामान की ज़रूरत थी, तो मैं बाज़ार, मतलब, अगर आप बाज़ार में जाओ तो मैं आपके साथ चाल पड़ूंगी। यो ही काम कोनी मन्नै, तेरे आगे पाछे हांडे जाऊंगा बाजारां में, और भी घणे काम है मन्नै। बस मैं तुम्हें पूछूं थी। अच्छा, वो काकी सुदेश आई थी घर नै, जब उन्हें नहीं सही लाग्या तो थमने उनकी छोरी पे क्यों हाथ ठाया? सर पे बैठा ली उसने। फिर भी आगला की बेटी थी, मान लो काल नै किमे गलत कदम भी ठावै तो उनकी इज्जत खराब होनी थी, अपना थोड़ी कुछ बिगड़ना था। काल नै के मुंह दिखावै वो भी, अर बरोबर का भाई मान राख्या मन्नै वो। और तो कुछ ना था, बस वा उलाहना लेके आई थी, तो वा चीज़ थोड़ी ठीक ना लागी। काल नै अपने भी छोरी है। जबान नै उल्टी खींच ले, जब मेरी बाण हो ना, जान तै मार दूं एक मिनट में। आप तो इसी बात करण लाग रहे हो ज्यूकर आपनै नॉलेज ए कोनी, या उम्र ही इसी होया करे, हो जा गलती। गलती? गलती की सजा मौत सै। ठीक है? ठीक है, कोई ना। अर इतना ही भूंडा लाग्या ना उननै, तो मेरे तै मिल लेगी उसकी माँ। मैं देखूंगा के बात सै अर के नहीं। वो तो माँ नै कह दी थी, चली गई थी फेर वा। माँ नै तो न्यू कही थी कि क्यों बुलाण आया, तेरा छोरा टाल कर देता। बस। आमीन भी इसे शर्म में मेरे धोरै आया था कि भाई, काल नै किमे गलत कदम ना उठे। फिर न्यू मारण पीटण तै बालक सुधर जाया करे, डट जाया करे? इब तो हाथ ठाया है, अगली बार तो जान तै मार दूंगा। ठीक सै। प्रिया, ये चाह की कही थी तेरे तै? प्रिया। हाँ, हाँ माँ, हाँ माँ। न्यू क्या चमकै है, के बात है? ना, क्या हो गया, किमे चाहिए था? चाहिए, मन्नै चाह की कही थी बेटा तेरे तै, कितनी बार होगी? माँ, दिमाग तै लिकड़ गई, इब बना दूँ, रुको। अरे बात बता पहले, के सै तू? न्यू सुन्नी क्यां तै हो रही सै? माँ, मेरे किमे समझ में नहीं आ रहा, मैं के करूँ, के नहीं। किमे समझ में नहीं आ रहा, मैं के करूँ, के नहीं। के मतलब बेटी, बता मन्नै। माँ, पूजा कॉलेज में किसे छोरे नै पसंद करे है। के कह है प्रिया तू? माँ, मैं के करूँ? मन्नै बतेरी समझा ली वा, पर समझती कोन्या। अर वा तो न्यू कह, मैं उससे ब्याह करूंगी। मैं बोल ना सकती भाभी उसनै। पागल होगी के वा रिंगटी, जाणदी कोन्या के उसका भाई किसा, काट के दाब देगा। माँ, मन्नै सारी बात कह ली उससे, पर वा मानती कोन्या। मेरे न्यू नहीं समझ में आ रही, मैं करूँ तो करूँ के, कुकर समझाऊँ उसनै? बेटी, तन्नै इस बात का बेरा ना, यो सामाजिक आदमी सै, हैं? अरे जै इसनै न्यू बेरा लाग्या मेरी भाण ए गुल खिला री सै, तो के करेगा यो? जी तै मार देगा। पूजा पूजा नै नी माँ, मन मानै ये खुद भी मर जावै। मरण की बात करै है, उसकी नहीं, मरणा आप ही नै पड़ेगा बेटी। माँ, मैं के करूँ तो? मन्नै भतेरी कह ली उस छोरी तै, अर सारी चीज उसकी आंख्यां आगै है। इब धक्का तै अपणे पायां पै कुल्हाड़ी मारेगी ना माँ, अपणी मौत नै बुलावा देगी, तो मैं कुछ नहीं कर सकती। तो बेटी, तन्नै मेरे तै क्यों नहीं बताई? बताणी चाहिए थी, मैं भी समझाऊं, और आखिर मैं उसकी माँ सूं। माँ, कोई ना, इब बता दी, इब समझा दियो, इब क्या हो गया? कोशिश करूंगी बेटी खूब। भीतर सूती, एक बार उठ जा हवा, आज मैं उसतै सारी बात कह दूंगी तोड़ करके। अर माँ, कती पाबंदी लगा दियो, कॉलेज जड़ तै बंद कर दियो इसका। मैं तो कॉलेज का नाम भी ना लेण दूं उसनै। हाँ माँ, घर तै बाहर निकलना भी बंद कर दियो। बेटा, आली बाहर लिख जा रही होगी, इतना गुस्सा ना कर बेटा तू। आ जा हवा। सारी बात का। ठीक। तो बेटा, इतना गुस्सा करना ठीक बात कोनी। इतना दिन तो बेरा कोनी इस बात का। कौन है वो ऊपर भी? और तन्नै बताई क्यां तै कोनी मेरे तै? वो आर्यन। बोले। मैं सोची मान जाएगी, समझ जाएगी। शर्म आ। आर्यन, छोड़ इन्नै। मारेगा इसनै। इसका क्या कसूर सै? और किसका है माँ कसूर? या तो भलाई ए चाहवै थी, समझाई थी इसनै। ना ही मानना तो और रिंगटी खराब सै अपणी। मन्नै बेरा माँ वा घर तै पाट आगी, आज यो दिन नहीं देखणा पड़ता, जब मन्नै इस बात का बेरा होंदा तो। पर आप एक बात बोल। चुप हो जा तू तो, जी तै मार दूंगा। आर्यन बेटा, गुस्सा ना कर बेटा, बीमार हो जाएगा। और के करूं, कित मुंह दिखाऊं जाके? मन्नै भी बेरा बेटा, तू औरां की कोनी बर्दाश्त करया करदा, अपणी तो कड़ै बर्दाश्त करेगा इसी इसी बातां नै। माँ, मन्नै सही में कोनी बेरा था अक वा न्यू कदम ठा जागी। ना मैं कोनी लुकांदी या बात। कोनी बेटी, तन्नै तो अच्छाई ए चाही थी, अर तन्नै रोकी भी थी वा। हमनै के बेरा था, न्यू मुंह काला करवा जाएगी म्हारा। के करां फिर? इसनै हर एक बात का बेरा था, तो या मुंह कोनी फूक सकै थी मेरा। या भी डरदी कोनी बोली होगी बेटा। इब तेरै आगै इतनी हिम्मत मेरी ए कोनी बोलण की, तो या कड़ै बोलै थी। जिंदा तो उसनै भी कोना छोड़ूं माँ, चाहे माँ पताल में काढ़ के ल्याणी पड़ी हो मन्नै, जान तै मारे बिना छोड़ूं नहीं गा। अर तन्नै आके बताऊंगा। आर्यन, बेटा। माँ, इब के होगा? के होता बेटी, घर का नाश होगा। ये तो दिखा था मन्नै, इतना गुस्से में गया है बेटी, और कित ए पा जियो। काटेगा उसनै, छोड़ै तो यो भी कोनी। तन्नै बेरा इसकी आदत का अर गुस्से का। कुछ नहीं कर सकती बेटी, आप ही रो सकां हां बस, रो लो बैठ के आड़ै। ताई, इब चिंता करां तै के होवै है? जो हो गया वो तो हो गया। सुनीता, बेबे, वे भी तो घर तै लिकड़ के जा रहे हैं सबेर के, इब तक उल्टे कोनी आए। के बेरा के अणहोणी होगी। किमे ना हो, थम बुरा ना सोचो, बढ़िया ए होगा और पा जाएगी छोरी। न्यू कह्या करै ज्ञान, संस्कार देणे सबके बस की बात कोनी। पां तो मेरी छोरी नै भी ठाए थे, फिर मन्नै मेरी बेटी तै ये संस्कार ना दिए, संस्कार दिए उस तै अच्छे, फिर तन्नै संस्कार गलत दिए तेरी छोरी तै। काकी, किसी बात कर रही है तू? माँ बाप कदे घटिया संस्कार ना देते बालकां ती। अर रही बात तेरी छोरी की, तो तेरी छोरी की बात का बेरा पट गया था घर में सबनै, दबाव बना दिया था उस पर, डरा दी थी, धमका दी थी। म्हारली की तो मन्नै बात लको के राखी, जै मारे वा पाट आगी। ए बेटी, न्यू कह्या करै, माँ ए तो बेटी नै बिगाड़ दे अर माँ ए सुधार दे, इसमें गलती तेरी कोनी, तेरी सासू की सै। ए माँ, रुक जा ना। मैं ठीक कह रही हूँ बेटी। तू राजी खुशी पूछण आई है, के टोले मारण आई है? अगले के दिल पर देखे के बीत रही है, अगले की छोरी घर तै जा रही है। सुनीता, म्हारा बखत बुरा है बेबे, सुणनी पड़ेगी हमनै। कोई ना ताई, मैं माफी मांगू माँ की तरफ तै, माँ में इतनी बुद्धि है बस, किम्मे भी बोल दे है। ए सुनीता, न्यू कह्या करै, पायां बळती ना दिखै अर पाड़ बळती दिख जावै। इनका छोरा औरां के घरां में तो ताका झाकी देखता रह्या है, अपणे घर की ना देखी उसनै। ए माँ, रुक जा। ना सुनीता, ठीक है काकी या बात। वो हमेशा समाज, अड़ोस पड़ोस, बाहर के लोग, इन पर ध्यान दिए गया। उसने कदे ध्यान नहीं दिया तेरे खुद के घर में क्या हो रहा है। उसने तो बस डर बाड़ के रखा हमारे सबके भीतर में। और कुछ नहीं करा घर बेबे, खातर। इसने तो भला ए करया, बुरा थोड़ी ना करया है। इब इसने नू बेरा था अक थारी बेटी नू कर ज्यागी। सुनीता, इब कोई पांच माणस भी उसने धोरे नहीं बिठावेंगे। अर ये वे ही पांच माणस हैं जिन खातर मरया जिया करता, जिन खातर 24 घंटे नू सोच्या करता, अक इनके घर में कुछ गलत ना हो, इनके साथ कुछ गलत ना हो। कित चल्या जागा फिर वो समाज? बेबे, मौका थमने दिया सै, अर लोग तो बोलैंगे, इब रोणा में कोई फायदा कोनी। बस माँ, तम राजी खुशी पूछण आए थे के इनके जले पर नमक छिड़कण आए तो थे? ठीक कहूँ सूं, इब या गिरगिट के सी आंसू बहाण लाग रही, के फायदा है रोण में? चुप हो जा, तू खड़ी हो ले, चाल। अगर मन्ने नू बेरा होता ना, अक तू नू जात दिखाओगी, तो मैं आण की टाल कर देती तेरे गेल्यां। सुनीता, या अपना बदला तारण आई है, काढ लेण दे भड़ास, कोई बात नहीं बेटा। बस रह गई इज्जत तेरी। माँ, गलती तो थारे बेटे की है, जो हमेशा समाज कान देखेगा, अपने घर की खुशियां कान क्यों कोन देख्या? अपनी भाण तै 2 मिनट भी बैठ के वो कदे बतलाया कि तू के चाहवै भाण, के तेरे जी में है? भाण तै कड़े बतलाया था कदे, माँ तै कोन बतलाया। अर कड़े हिम्मत थी बेटी अपनी बोलण की, पूछण की। बेटा, कै बजे आवै अर कै बजे जावै था वो। तू जा थारे घर में। ए, हम तो चले जा। ए बाबू, ध्यान रखियो अपना। मैं हाथ जोड़ के माफी मांगू सासू की तरफ। कोई बात ना सुनीता। ये लुगाई की इतनी हिम्मत कोन थी, मेरे स्यामी बोल जा। अर आज देख ले बेटा, के के ताने मार के गई सै। माँ, पसंद का ब्याह कोई बुरी बात ना होती। ये वे ही आदमी है जिनका देख के उसने अपनी भाण की खुशी ना देखी, अर ज्यां तै वा पाट आगी। जब धूमधाम तै घर तै विदा कर देता, तो इस समाज में बैठण जोगा भी रहता? के करूँ बेटी? जाया पंचायत में? जाया। करया फैसला? कर तो आया भाई। बाकी किसे नै साच्ची कही है, गाम के चाहे माणस फैसले कितने ही कर दो, लेकिन घर का फैसला ना होया करे। सब टाइम टाइम की बात सै भाई। या तो मन्ने बेरा टाइम टाइम की बात सै। उस दिन टाइम कुछ और था और आज टाइम कुछ और सै। एक बात बताऊं, इब तेरा पंचायत में जाणा कोई फायदा कोन्या। बैठक में कूण पकड़ ले, सही रहोगा। कूण तो उस दिन तू भी पकड़ रहा था भाई, ये तो समय का खेल है सारा। मैं कूण पकड़ रहा था ना, तो मेरी सध गी, इब तेरी ना सधै। क्यों? मन्ने तो राजी खुशी ब्याह करया है, अर तेरली भाण ने भाज के। गाम में इज्जत तेरी वा ना रह रही जो पहले थी। इज्जत तो उल्टी आ जाएगी अमीन। बेरा तो तन्ने भी लाग जाएगा और उसने भी बेरा लाग जाएगा कि मांगे अर कै भाई हो हैं। एक बार आगे तो आ जाण दे। एक बात बताऊं, पता ही तन्ने, इज्जत कदे उल्टी ना आया करे। माणस ने 100 साल हो जाए इज्जत बणांदे ने, सिर्फ 1 मिनट लागे है इज्जत खिंडदे ने। समझ गया? तो तन्ने इब तक इसे उसे आदमी देखे हैं। अच्छा, मन्ने नू बता, जब मन्ने तेरे ती नू कही, अक मेरली भाण ने यो सोचा है, तू मारण चाल पड़या। ईब कड़ै गया वो शेर, ईब कड़ै मर गया, कुण सी कुंड में लुक गया? तन्ने तेरली भाण ना काटी, क्यों? वा घणी प्यारी लागे थी, वो तेरा खुद का खून था, समझ गया? अर मैं पराया। या बात तो भूल जा, मारण चाल पड़या था। या बात भूल जा के वो म्हारा खून था, इस मारे मन्ने छोड़ दिया। अरे ने, बेरा बहुत दूर जा लिए, तो तू ऊंची नाड़ करके और छाती ठोक के चल्या करदा। इब तू एक काम कर, ये धोले कपड़े पहरने छोड़ दे और अपनी नाड़ नीची करके चल्या कर। जै गाम में थोड़ी बहुत इज्जत बनानी है तो। आमीन। हाथ नीचे। इज्जत तो तन्ने वाही मिलेगी। घमंड, घमंड देखो इस माणस का, आज भी वो ऐसा है। अरे इसने नू ना बेरा, घमंड तो रावण ने भी करया था, लेकिन उसका घमंड रह्या कोन्या। अरे यो इज्जत दोबारा बनाने का है, भूल जा, ये तो सपने में इज्जत मिलेगी तने। सुनीता, ए सुनीता। हाँ प्रिया। के बात बेबे, तू भी घर कान ना आंदी, तेरी सासू भी ना आंदी। हाँ, इसा के जुल्म कर दिया हमने? ना बेबे, किमे जुल्म ना करया। माँ का सुभाव का तो थमने बेरा ही है, ना तो मन्ने जाण देती किते, ना खुद जावे। हाँ तो कित्ते ना नू थोड़ी है, थम कित्ते ना जाती। काल भी तू अंजलि धोरे बैठी थी उड़े, मैं रुक्के मारती रह गई, तू साइड दे आगी, बोली भी कोन्या। फिर माँ मना करे ना कि इनका घर ना मत जाइए, इनका घर ना जावांगे तो इनकी छोरी भाज रही है, कल ना अपना तो कोई किमे कहवेगा, अपनी भी छोरी बिगड़ जावेगी, उठो बैठोगी तो तू भी बिगड़ जाओगी। तो फिर के करूँ, मेरी तो मर आ रही बेबे, थारा चली गई तो मर ना जाऊँ तो तू लाने देना। हाय सुनीता, म्हारी छोरी भाज री है तो के हम सारे गलत हाँ? अर एक बात और बताऊं, वा तो घणी ए राजी है, खूब सुखी पा री है। गलती म्हारी ए रहगी, हमने उसका धूमधाम तै ब्याह करना चाहिए था। हाय प्रिया, या तो अच्छी ए बात है, जब छोरी सुखी है तो और के चाहिए थमने? एक बात बता, आणा जाणा कर लिया के थमने? ना बेबे, इबे उसका भाई ना मान्या है बस। म्हारे तो कोई दिक्कत सै कोन्या, मैं तो आज कर ल्यूँ आणा जाणा। कोई बात ना, टाइम लाग्या करे इसे मौक्यां में, कर लेगा आणा जाणा यो भी। इब्बे वाए बात है, ताता घा है। ले ठीक सै बेबे, कोई ना, तेरी सासू बुरा मानै तो, वो भी तेरे धोरै खड़ी देखेगी। चल, चा पाणी पी के चली जाइए। ना ना बेबे, रहण दे, कोई बात ना। माँ ए ना छोड़ै मन्नै किते आण जाण जोगी, ना बैठण जोगी। खुद तो बुराई ले है, मेरा और पल्ला बंधवाण लाग रही। भाई, तू मन्नै इब्बे भी साची साची बता दे, तू क्यों ले आया है मन्नै याड़ै? किमे बात कोनी पूजा, तू राजी राजी अपणा घरां चाल। अर इब तेरा भाई वो भाई ना रह रह्या, इब मैं घर परिवार कानी देख के चालण लाग गया। माँ, थम क्यों लेके आए हो इसनै उरै? माँ। इब जो किमे हो लिया, वो हो लिया। इस समाज नै करया के अपणा खातर? मैं भी न्यू ही कहूँ आर्यन, कि उसका घर बसा बसाया उजाड़ा है बेटा। दाम सुथरा घर में जा रही है। मतलब, थमने माफ कर दिया? हाँ। देख्या, मैंने कही थी ना कि यो गांव समाज, ये किसे के सगे ना होते। अगर यो समाज जिसके बारे में थम इतनी सोचा करते, अगर यो थारे बारे में थोड़ी भी सोचता ना, तो इस टाइम थारे खिलाफ नहीं, थारे साथ खड़ा होता। कोई माणस थमने नहीं बोलण देता, कोई माणस थमने धोरै नहीं बैठण देता। कोई ना पूजा, तेरे तै जो किमे गलती होगी, वे होगी, पर इब तू राजी रहिए, ठीक? अर बेटी, सुथरी ढाळ विदा करांगे मेरी बेटी नै, ले दे के सारी चीज। जाओ, इन्हें भीतर ले जाओ, किमे खा प्या दो इसतै। चल बेटा। जोश हरियाणा के सभी दर्शकां नै म्हारी टीम की तरफ तै प्यार भरी मीठी मीठी राम राम। स्टोरी आपने देख ली होगी। स्टोरी का मेन मकसद म्हारा यो नहीं था कि हम थारे तै यो समझावां कि भाज के ब्याह करना या लड़के लव मैरिज करना, ये सब ठीक है। म्हारा मेन मकसद यो था कि हम थारे तै या बात बतावां कि अगर घर नै बाळक बता दे कि भाई मन्नै वो पसंद है या मैं उसतै ब्याह करना चाहूँ, तो उसका घर बार देखो, परिवार देखो, सारी चीज देखो। जात बिरादरी ये सब मायने नहीं रखती। अगर बाळक अच्छा है, लायक है, घर परिवार अच्छा है, तो उनकी शादी करवा देणी चाहिए। जिस तरीके तै इस कहाणी में आर्यन जी नै समाज कानी देख के, सारी चीजां कानी देख के, भाण के मन में इतना डर बिठा दिया कि उसनै धूमधाम तै ब्याह करण की बजाय घर तै पां ठाणा सही समझा और उसमें सबकी इज्जत भी खराब हुई। और उसके बाद वो ही समाज जो इनके खिलाफ खड़ा हो गया, वे समाज के पांच आदमी जो इन्हें धोरै भी कोनी बिठावैं थे। तो इसा नहीं करना चाहिए। समाज कानी भी देखो, लेकिन अपने परिवार की खुशियां की तरफ भी देखो, और समाज की तरफ देख के अपनी खुशियां नै दबाओ ना, बस। और भाई, कमेंट करके जरूर बताइयो वीडियो किसी लागी। जय हरियाणा, जय हरियाणा।